यूट्यूब के दर्शक भैया बहनी लोग, डॉक्टर भोला प्रसाद आग्नेय का प्रणाम स्वीकार करी। रुमा सबके स्वागत बंदन बा। आज के दिन श्री राम प्रसाद सरगम जी खातिन समर्पित बा। यहाँ के हमारा आ गए बनी, स्टूडियो में पहुँच गए बनी। आजकल वातावरण, परिवेश, पर्यावरण में बड़ा परिवर्तन हो रहा बा। शहर होके चाहे गांव होके। गांव में कोनो जमाना रहे कि पीपल के छाँव में आदमी बैठे, बरगद के छाँव में बैठे, पोखरा का पानी ठंडा ठंडा। लेकिन अब गांव में खोजला पर न पीपर मिलता, न बरगद मिलता, न कहीं ताल तलैया बा, न कहीं पोखरा बा, न कहीं इनार बा। सब बड़ा परिवर्तन हो गई बा। बल्कि हमरा तो भी कहे के पड़ला, जब अपने गाँव में जाइला तो पिपरा कटा गए, नरवा भसानी, गाँव में जन यही बाबा मना करत बानी। आज स्थिति ये हो गई बा। कुछ ऐसे जो अपना गांव के परिवेश बा, वो गांव के परिवेश पर आज सरगम जी अपने को बहुत बढ़िया गीत, भोजपुरी गीत सुना रहा बनी। आई सब श्री राम प्रसाद सरगम जी से गीत सुनैया। बहुत बहुत धन्यवाद रुआ हमके अपना स्टूडियो में बुलौनी। आप पर्यावरण के संबंध में एक हमार छोट रचना बा, ओके सुनावे खातिर, प्रस्तुत करे खातिर रुआ अवसर प्रदान कैनी। एकरा खातिर हम तहे दिल से आपके अभिनंदन करतानी, स्वागत करतानी, वंदन करतानी। सुनी सबे गांव के का परिदृश्य बा, इस समय में का स्थिति बा गांव के, ओकर हम चित्रण करे जातानी। का भइल हमरा गौवा के पिपरा, का भइल हमरा गौवा के पिपरा, जहाँ दिन दो पहरिया गवमनी, का भइल हमरा गौवा के पिपरा, का भइल हमरा गौवा के पिपरा, जहाँ दिन दोपहरिया गवमनी, का भइल हमरा गौवा के पिपरा, जहाँ दिन दोपहरिया गवमनी, नहीं खिलौकत आमया मरैया, नहीं खिलौकत आमया मरैया, जहवा मितवा के झुलुहा झुलवनी, नहीं खिलौकत आमया मरैया, जहवा मितवा के झुलुहा झुलवनी, का भजिल हमरा गौवा के पिपरा, कैसन जुलूम गौवा में भजिल बा, धरती मैया के अचरा मैल बा, कैसन जुलूम गौवा में भजिल बा, धरती मैया के अचरा मैल बा, तनिको नीको न लागे सरहिया, तनिको नीको न लागे सरहिया, जहवा गैया भैंसिया चरवनी, तनिको नीको न लागे सरहिया, जहवा गैया भैंसिया चरवनी, का भजिल हमरा गौवा के पिपरा, के सुंदर बगिया के काटल,
के पोखर गड़हिया के पाटल के सुंदर बगिया के काटल के पोखर गड़हिया के पाटल का भइल हमरा गौआ के इनरा का भइल हमरा गौआ के इनरा जहवा राही के पनिया पियवनी का भइल हमरा गौआ के इनरा जहाँ प्यासल के पनिया पियवनी का भजिल हमरा गौआ के पिपरा अब अमवा महुइया कटाइल ओकरा बदले में बबूरी बोआइल अब अमवा महुइया कटाइल ओकरा बदले में बबूरी बोआइल अब दुलुम भजिल बगिया के फुलवा अब दुलुम भजिल बगिया के फुलवा हम कांटा से घरवा सजवनी अब दुलुम भजिल बगिया के फुलवा हम कांटा से घरवा सजवनी का भजिल हमरा गौआ के पिपरा धरती मैया के भइल दूर गतिया सांस लेबे में होखे ससतिया धरती मैया के भइल दुर्गतिया सांस लेबे में भइल ससतिया अब मिल के लगाई जबगिया आव मिल के लगाई जबगिया इहे सरगम के बतिया बतवनी का भजिल हमरा गौआ के पिपरा जहवा दिन दोपहरिया गवमनी का भजिल हमरा गौआ के पिपरा। भैया बहनी आप लोग अबे सरगम जी के सुननी गांव का चित्रण जो आजकल गांव की स्थिति बा नहीं तो बचपन में हम पढ़ले रहनी 6 में पढ़े तो कोर्स की किताब में कि आहा ग्राम्य जीवन भी क्या है क्यों नहीं यहाँ सबका दिल चाहे लेकिन आज जो हम पढ़ले रहनी वो आज के गांव में बड़ा फर्क हो गई बा। आज हमू अपना गाँव में जाइला तब वो बात नहीं रह गई जौन आपसी प्यार प्रेम मोहब्बत रहल चाहे जौन आम का मरैया चाहे बाग बगीचा में बैठ के ये सब समाप्त हो गई बा। और बड़ा सुंदर चित्रण ये मतलब कहनी है सरगम जी यहाँ का अपन गांव के चित्रण कैले बानी लेकिन हमरा बुझाता कि सबकर गांव के ये स्थिति बा खाली इहे के गांव की स्थिति नहीं है। तो आज के एपिसोड में अब इतने चला फिर निहोरा कि भाई अगर रउआ सब भइले हमारा एपिसोड के ये चैनल के सब्सक्राइब ना कैले होखी तो लाइक शेयर कमेंट करी और संगे संगे सब्सक्राइब भी करी और अपन दोस्त मित्रन से भी के सब्सक्राइब कराई ताकि हमने के सिलसिला चलत रहो। और अब आगे अगला एपिसोड में फिर मुलाकात हुई तब तक खातिर हमके आज्ञा दी। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।